आप सभी दर्शकों को नमस्कार, छोटे बच्चों को ढेर सारा प्यार और आशीर्वाद, बुजुर्गों के चरण स्पर्श। एक और सच्ची घटना के साथ मैं प्रस्तुत हुई हूँ और वा भी सेवड़ियां की है। इब आप यूं कहोगे कि हद हो गया, तो सेवड़ां के पीछे पड़ गई। कुछ भी लगा ल्यो, सच्ची घटना है। अर एक बहन जी नै बताई, अर वा किस तरह बताई, मैं रोहतक जाऊँ थी अर वा जावै थी सांपला। दादरी तै बैठी थी हम दोनों, एक बहन जी और उसके साथी, उसकी भाण थी वा। तो बैठ ली, वा मेरे बगल में थी और टिकट वगैरह ले ली थी सारी, मतलब बस चल रही थी। और उसमें पता नहीं कौन से गांव से, मेरा ध्यान नहीं, किन्नर चढ़ लिए बस में। तो उन्हां बेचारे हमसे कुछ नहीं मांग्या, वो आदमी से ही ले रहे थे, हम इस साइड में, लेडीज बैठी थी। तो शायद मेरा ख्याल में उन देख के उसके वा घटना याद आई। बोली, एक बार की बात बहन जी, वा बतलाती जा रही थी, बात करती, आप कहाँ जाओगी? फिर मैंने बता दिया, मैं किसी काम से रोहतक जा रही हूँ। तो उसने भी पूछ लिया, हरियाणा में इतना तो हुआ है, एक दूसरी बैठ के अगल बगल में तो अपनी चिट्ठी पत्री बांच लिया करें। हरियाणा की खासियत है या। तो बोली, मैं तो बेबे सांपला जाऊंगी, मेरा भाई का पोता हो रहा है, दसोठन कर राख्या है, सारी बहन बुला रखी है, पांच बहन है, उसने सारी ये बता दी बेचारी ने। तो वो किन्नर देखकर उसको वा बात याद आ गई। बोली, एक बार की बात बताऊं बहन जी आपने, बोली, म्हारे एक मोड्डा आ गया मांगणिया। अर तो बोली, मैं रोटी बनाउण लाग रही, इसकी दादी किते काम खातर बाहर जा रही थी, किसा काम तै। तो वो बोली, ए बेटा, एक कप चाय पियाइए। बोली, बूढ़ा सा था, मैंने सोची, ले प्या दे, बूढ़ा आदमी है, एक कप चाय बना के। तो मैंने चाय की कोपी बना के इन्हें दे दी, वो बाहर बैठा था, बारणे में दी आई उसने, अर मैं आण के अपना रोटी बनाउण लाग गई। तो चाय पी के ना बोली, वो न्यू बोल्या, ए बेटी, बोल्या, एक मुट्ठी दाणा घाल लेगी? तो बोली, मैं, बोली, बाबा, गेहूं ल्याऊं सूं। मैं कटोरी लेके हाथ में, बोली, एक कटोरी मैंने सोची भर की घाल दे, इसने मुट्ठी का नाम लिया, मैं कटोरी लेके एक घालण लेण चाल पड़ी। तो न्यू बोली, वो भीतर आ गया। भीतर आ गया तो न्यू बोली, ए बेटी, ल्या, मैं घाल ल्यूंगा, कित सै बता दे। तो न्यू बोली, मैं ल्यावण लाग रही बाबा। बोली, ए बेटी, एक कटोरी घालेगी? बोली, के मैं तो दान करे, अन्न का दान तो बहुत बढ़िया दान हो, मैं तेरे धोरै के मैं रपिये धेली ना मांगता, मैं कोई सूट नहीं मांगता, कई तो तीळ मांगे है, मन्ने तो एक मुट्ठी दाणे मांगे। तो बोली, बाबा, एक मुट्ठी दाणा मांगे, मैं एक कटोरी ल्यावण लाग रही, आप न्यू कहो मैं घाल ल्यूंगा। पर बोल्या, बेटी, इतना ल्यूं मैं, एक बाल्टी तो घाल, कम तै कम हम भाई मोड्डा सा, अपना पिसवा के न खा ल्यांगे, आटा रोटी बना के न आटा पिसवा ल्यांगे। तो बोली, ल्या, मैं आपका थोड़ा आटा ही घाल दूंगी, घणा हो जाएगा, आप और घर तै लेओगे। तो बोल्या, ना, गेहूं घाल दे। तो बोली, बेबे, मैं, बोली, ठीक सै। तो बाबा, मैं, बोली, कुठला धोरै मैं कटोरी भरण खातर कोडी हुई ना, तो न्यू बोली, उन्हें कट्टा काढ़्या। कट्टा काढ़्या तो बोली, भगवान जाणै, बोली, मेरा उसने के मैं मंत्र पढ़्या, के करया, के मेरी बुद्धि भ्रष्ट होगी। बोली, बेबे, उसने कट्टा काढ़्या और उसका मुंह खोल के और वो कट्टे में वो तो गरल गरल, गरल गरल घालण लाग रह्या। मेरी सांस ना आण दे बाहर। तो न्यू बोली, के करै सै ये? कुण सै यो? न्यू बोली, माँ बेरा नै, यो बाबा सै, न्यू कहा थोड़े से दाणे घाल। बोली, दाणे घाल दी ना, कट्टा ठोक लिया, बावली हुई तू धोरै खड़ी है, अर तू इन बरजती ना। तो न्यू बोली, वा सास जोर तै बोली ना, तो वो धोळा हो गया। बोली, डट, बोली, तन्ने मैं बताऊंगी, बोली, तेरा कट्टा भरण लाग रह्या, बोली, तू नाज बो के गया था, पाणी दे के गया था? बोल्या, माई, मैं तो थोड़ा सा दाणा ल्यूं हूँ। बोली, जाता रह उरे तै, ना न्यू बोली, तन्ने भी इसा करूंगी, खाने कुत्ते खीर। बोली, बेबे, उसने बावड़ की नहीं देख्या। सच्ची घटना है। न्यू बोली, उसने तो बावड़ की नहीं देख्या, इसा तावळा गया। और बोली, बोली, इसने, तेरे सुथरे ने बोली, इन्हें फेर मैं बाड़ूंगी इसने घर ने। और बोली, इसे तू है। दो चार तो बोली उसने मेरे ताई सुनाई। बोली, जब मेरा न्यू चेत सा होया, अक उन कट्टा भर लिया ना, मेरा न्यू ही ना थी, बोली, उसने कट्टा भर लिया। तो देखो, या ए बात सै, इन्हें भीतर ना आण दिया करो। ये भगवान जाणे, इस सच्ची घटना तो आप यूं समझ लियो, या इसमें के था, के नहीं था, आप कमेंट करके भी बताइयो, इसमें आपने के लाग्या। लेकिन या सच्ची घटना है। बोली, बेबे, कत्ती हकीकत है, या सच्ची होड़ी है मेरे साथ। और जा मेरी सास नहीं आओ तो बोली, कट्टा ठोक के ले जा म्हारे घर तै। तो बताइयो बेबे कमेंट करके।